ನಮಸ್ಕಾರ ಬಂಧುಗಳೇ ಇವತ್ತು ಏಕಾದಶಿ ತಾಯಿ ಉತ್ಪನ್ನರಾದ ದಿನ ಅಂದರೆ ಇವತ್ತು ಉತ್ಪನ್ನ ಏಕಾದಶಿ ಇದು ಕಾರ್ತಿಕ ಮಾಸದಲ್ಲಿ ಬರುವ ಕೊನೆಯ ಏಕಾದಶಿ ಈ ಏಕಾದಶಿ ಶ್ರೀ ವಿಷ್ಣು ದೇವರ ದಿನವಾದ ಶನಿವಾರದ ದಿನ ಬಂದಿದೆ ಈ ಎರಡು ಕಾರಣಗಳಿಂದ ಈ ಏಕಾದಶಿಯ ಶಕ್ತಿ ಇನ್ನು ಹೆಚ್ಚಾಗುತ್ತದೆ ಈ ಏಕಾದಶಿಯ ದಿನ ನಾವು ಶ್ರೀ ಅನಂತ ದೇವರ ಒಂದು ಸರಳ ಹಾಗೂ ಶಕ್ತಿಶಾಲಿ ಮಂತ್ರವನ್ನು ಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದ್ದೇವೆ ಈ ಮಂತ್ರವನ್ನು ಇಂದು ಶ್ರದ್ಧಾಭಕ್ತಿಯಿಂದ ಪ್ರಾತಃ ಕಾಲದಲ್ಲಿ ಹಾಗೂ ಸಾಯಂಕಾಲದಲ್ಲಿ ತಲಾ ನೂರ ಎಂಟು ಬಾರಿ ಪಾರಾಯಣ ಅಥವಾ ಶ್ರವಣ ಮಾಡಿದರೆ ಭಕ್ತರ ಜೀವನದಲ್ಲಿರುವ ಎಲ್ಲ ದುಃಖಗಳು ತುಂಬಾ ಕಡಿಮೆ ಸಮಯದಲ್ಲಿ ನಾಶವಾಗುತ್ತವೆ ಅಪಾರ ಪುಣ್ಯ ಫಲ ಲಭಿಸುತ್ತದೆ ಮತ್ತು ಸೋಲಿನ ಸರಪಳಿ ಮುರಿದು ಗೆಲುವು ದೊರೆಯುತ್ತದೆ ಇಂದಿನ ಮನೆಮದ್ದು ಹೀಗಿದೆ ಮುಖದ ಕಾಂತಿಗೆ ಈ ಮನೆಮದ್ದನ್ನು ಉಪಯೋಗಿಸಿ ಒಂದು ಪಾತ್ರೆಯಲ್ಲಿ ನೀರನ್ನು ತೆಗೆದುಕೊಂಡು ಅದನ್ನು ಕುದಿಯುವಷ್ಟು ಬಿಸಿ ಮಾಡಿ ಈ ನೀರಿಗೆ ಎರಡು ಹನಿ ಕಮಲದ ಎಣ್ಣೆಯನ್ನು ಹಾಕಿ ನಂತರ ಈ ನೀರಿನಿಂದ ಬರುವ ಆವಿಯನ್ನು ಮುಖಕ್ಕೆ ತೆಗೆದುಕೊಳ್ಳಿ ಹೀಗೆ ವಾರಕ್ಕೆ ಒಂದು ಬಾರಿ ಮಾಡಿದರೆ ಮುಖಕ್ಕೆ ಕಾಂತಿ ಬರುತ್ತದೆ ಇದನ್ನು ಲೋಟಸ್ ಆಯಿಲ್ ಸ್ಟೀಮ್ ಎಂದು ಕರೆಯಲಾಗುತ್ತದೆ ಬಂಧುಗಳೇ ನೀವು ಚಾನಲಿಗೆ ಹೊಸದಾಗಿ ಬಂದಿದ್ದರೆ ಚಾನಲನ್ನು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿ ಹತ್ತಿರ ಇರುವ ಬೆಲ್ ಬಟನ್ ಪ್ರೆಸ್ ಮಾಡಿ ಆಲ್ ಅನ್ನುವ ಆಪ್ಷನನ್ನು ಸೆಲೆಕ್ಟ್ ಮಾಡಿ ನೀವು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಮಾಡಿದರೆ ನಮಗೂ ಇನ್ನೂ ಹೆಚ್ಚು ವಿಡಿಯೋ ಮಾಡಲು ಸ್ಫೂರ್ತಿ ಸಿಗುತ್ತದೆ ಮತ್ತು ನಿಮಗೂ ನಮ್ಮ ಹೊಸ ವಿಡಿಯೋ ಅಪ್ಲೋಡ್ ಆದ ತಕ್ಷಣವೇ ಸಿಗುತ್ತದೆ ಮಂತ್ರಶ್ರವಣ ಮಾಡುವಾಗ ಕಾಪಾಡಿ ಅನಂತ ಪದ್ಮನಾಭ ದೇವರೇ ಎಂದು ಕಮೆಂಟ್ ಮಾಡಿ ಬಂಧುಗಳೇ ಮಂತ್ರ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಶುರು ಮಾಡೋಣ ಓ ॐ श्री भक्तदुग्दुखराय नमः ॐ श्री भक्तदुग्दुखराय नमः ॐ श्री भक्तदुग्दुखहराय नमः भक्त दुख हराय नमः ओम श्री भक्त दुख हराय नमः ओम श्री भक्त दुख हराय नमः श्रीभक्तदुदुखराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः दुःखहराय नमः ओ श्रीभक्त दुःखदुखहराय नमः ओ श्रीभक्त दुःखदुखहराय नमः दुः नमः ओ श्री भक्तदुःख नमः ओ श्री भक्तदुःखदुखहराय नमः ओ श्री भक्तदुः नमः ॐ श्रीभक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुखहराय नमः ओ श्रीभक्तदुदुखराय नमः ॐ श्रीभक्तदुदुखराय नमः ॐ श्रीभक्तदुः खराय नमः ॐ श्रीभक्तददुग्दुख राय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःख नमः हराय नमः श्रीभक्तदुग्दुख राय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःख नमः भक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः दुख दुख हरा यनमा ओम श्री भक्ता दुख दुख ओम श्री भक्ता दुख दुख दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुखराय नमः ओ श्रीभक्तदुः दुःखराय नमः भक्तदुः दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुख नमः ॐ श्रीभक्तदुः दुखराय नमः दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुःखदुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुःखदुःखराय नमः

श्रीभक्तदुग्दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः

दुःखहराय नमः ॐ श्री भक्तदुःख दुःख नमः ओ श्री भक्तदुःखदुख राय नमः ओ श्री भक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुदुखराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुःखहराय नमः भक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः श्रीभक्तदुग्दुखहराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुःखदुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुःखदुःखराय नमः दुः नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखराय नमः ओ श्रीभक्तदुः दुःखराय नमः दुः नमः ओ श्री भक्तदुग्धुख नमः ओ श्री भक्तदुक्दुःखराय नमः ओ श्रीभक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुदुखराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुःखराय नमः श्रीभक्तदुग्दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुःखदुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुःखदुःखराय नमः हराय <Sweak> नमः श्रीभक्तदुग्दुख राय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुख राय नमः भक्त दुः नमः ॐ श्रीभक्तदुदुख राय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः दुःखहराय नमः ॐ श्री भक्तदुःख नमः ओ श्री भक्तदुःखदुखराय नमः क्त नमः ॐ श्री भक्तदुःखदुःख नमः ओ श्री भक्तदुः नमः ओ क्त नमः ॐ श्रीभक्तदुः दुःख नमः ओ श्रीभक्तदुः दुःखराय नमः दुःखहराय नमः ॐ श्रीभक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखराय नमः क्त दुः दुःख राय नमः ॐ श्री भक्तदुःखदुख नमः ओ श्री भक्तदुः दुःख राय नमः श्रीभक्तदुग्दुखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखराय नमः ॐ श्रीभक्तदुः दुःखहराय नमः दुः नमः ॐ श्रीभक्तदुग् दुःखराय नमः ओ श्रीभक्तदुः दुःखराय नमः दुःखदुःखराय नमः